हेलो हेलो चेक। नवयुवक दुर्गा पूजा समिति आप सभी क्षेत्रवासियों को हार्दिक अभिनंदन करती है और करते ही रहेगी। मेला में आए हुए सभी भक्तों से नम्र निवेदन है कि अपने अपने व्यक्ति का हाथ पकड़ के चले। मेला में बहुत ज्यादा भीड़ भाड़ है। अरे क्या हुआ है रे? अच्छा, अरे कैसे हाथ छूट गया, कैसे भुला गया रे? तनी खुल के हमको बताओ ताकि समझ में आए। घूमे खातिर आइल रहली हमारा नु साथे, भीड़ भाड़ इतना रहे कि छूट गइल हाथे। और बाप रे, घूमे खातिर आइल रहली उ तो हमारा साथे, भीड़ भाड़ इतना रहे कि छूट गइल हाथे। जिंदगी में टेंशन छा गइल बा। भइल बा भाई, का भइल बा? माल हमर मेला में भुला गइल बा। माल मोहर मेला में भुला गइल बा। अरे माल हमर मेला में भुला गइल बा। माल हमर मेला में भुला गइल बा। म्यूजिक बाय प्रवीण निषाद। चाट चाउमीन खैनी संगे खैनी गोला कपाए भाई, मौत कुआं देखनी हम जाके 4 दफाए भाई, 4 दफाए। हम सोची दिया रात बाटे हो, खबर रात बाटे हो, का करी हम कुछो ना बुझात बाटे हो, ना बुझात बाटे हो। हम सोना जात मोना भुला गइल बा। हमरा जिंदगी में